नमस्कार, प्रणाम, स्वागत बाटे आप सबके भोजपुरी राइटर विजय बागी के चैनल पर भैया। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके सैड सॉन्ग भोजपुरी में। बहुत बढ़िया ये गीत के लेखनी के लिए बानी। और हाँ, काफ़ी दिन से वीडियो ना बनावत नहीं भैया, थोड़ा सा दिक्कत रहला, बहन के शादी रहला, वही में थोड़ा सा उलझन रहला, ये वजह से रउआ सबके बीच में हमार गाना ना जात रहला। लेकिन अब हमेशा रउआ सबके बीच में अपन गाना जात रही। आज के मैटर बहुत बढ़िया लिखले बानी भैया, एकर म्यूजिक नया बनवा के बढ़िया से गायकी कर देम ना भैया तो गाना 100% बच जाई। बहुत बढ़िया मुखड़ा लिखले बानी। तो चलिए मैटर के शुरुआत करिए, लेकिन शुरुआत करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर सिंगर बानी, सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, अच्छा मैटर रुआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गइल बानी भैया तो निराश भइला की जरूरत नइखे। रुआ कोनो भी प्रकार के मैटर लिखवावे खतरा बेहिचक कॉल कर सकतानी। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बाटे। हर तरह के मैटर मिली भैया बिल्कुल उचित चार्ज पर, चाहे रुआ हिंदी लिखवावतानी चाहे भोजपुरी लिखवावतनी, हर तरह के मैटर लिखेनी। देखिए आज के मैटर कैसे बाटे भैया। मुखड़ा बाटे कि तड़प दिल के सही कैसे सहल हमसे न जाता हो, जुदा जब से तू हो गइलो ई दिल हमरो घबराता हो। एकरा के गाओ के बड़ा भाव में कि तड़प दिल के सही कैसे, तड़प दिल के सही कैसे सहल हमसे न जाता हो, तड़प दिल के सही कैसे सहल हमसे न जाता हो, जुदा जब से तू हो गइलू ये दिल हमरो घबराता हो, तड़प दिल के सही कैसे सहल हमसे न जाता हो, जुदा जब से तू हो गइलू ये दिल हमरो घबराता हो, ये दिल हमरो घबराता हो। तो उम्मीद करता नहीं भैया ये मुखड़ा रुआ सबन के पसंद आइल होई। अगर ये गाना के फुल सॉन्ग लिखवाल चाहत हो कब तो बिल्कुल रुआ संपर्क कर सकता नहीं। हमार कॉन्टैक्ट नंबर बाटे भैया 8874473128। ये हमार व्हाट्सअप के नंबर बार, व्हाट्सअप पर मैसेज कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के मिल जाई। और रुआ अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा चाहता नहीं, चाहे ट्रैक पर चाहे नया सॉन्ग, तो बेहिचक कॉल कर सकता नहीं भैया। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।